राबिया तव्हां इहो ॿुधायो त तव्हां सिंध सतह ताईं हॉकी जी रांदि खेॾी आया आहियो, तव्हां उते कंहिं हद ताणी कामयाबी बि आणी आहे। जैकबाबाद में तव्हां सम्झो था त ख़ासि तौर ते छोकिरियुनि खे जेका यंग जनरेशन आहे उनखे रांदियुनि जी सहूलियतूं आहिनि? रांदियुनि जी बिल्कुलु सहूलियतूं न आहिनि असां वटि। सिंध लेवल ताईं जेकियूं असांजी छोकिरियूं वेंदियूं आहिनि हुननि वटि वीचारियुनि वटि हॉकी में बि बैडमिंटन में बि असांजियूं आहिनि जेका बाजी प्लेयर्स आहिनि, पर हुननि वटि कोई सहूलियत न हूंदी। अगरि इहा ई सहूलियत हुजे 5 साल खां वधीक थी विया आहिनि, 3rd पोजीशन माणनि था इहा जेका जी टीम माशाल्लाह सां हॉकी में बि बैडमिंटन में बि अगरि हिननि खे थोरी वधीक सहूलियत मिले त इंशाल्लाह 1st ऐं 2nd लाइ बि हिननि जो इहो ई थी वञे त हिननि जी पोज़ीशन अचे 1st ऐं 2nd। पर हिननि जी सहूलियत हिते जैकाबाद में असां हॉकी जी त बिल्कुलु बि न आहे। अच्छा, ओवरऑल को रांदियुनि जो छोकिरियुनि जे लाइ को मख़सूस ग्राउंड आहे जिथे ग्रास वग़ैरह हुजे या कोई अहिड़ी सहूलियतूं हुजनि जंहिंसां छोकिरियुनि खे इहो बि अहसासु थिए त हू महफ़ूज़ जॻह ते खेॾी रहियूं आहिनि ऐं सरकारी सतह ते का उन्हनि जी सहायता थिए थी? सरकारी सतह ते इहो ई आहे, ईडीओ स्पोर्ट्स चना साहब जेको आहे असांजो जेको आहे स्पोर्ट्स वीक वग़ैरह कुझु बि मिसाल में रखाइनि था ऐं ग्राउंड जेको आहे हिकिड़ो बैरिया जो ई आहे। कुछ भी गेम अचे त चवंदा आहिनि हिते अचो बैरिया में तव्हां प्रैक्टिस भले जिथां बि करो, प्रैक्टिस लाइ कंहिं बि ग्राउंड में स्कूल में या कॉलेज में कोई बि जॻह न आहे प्रैक्टिस जी। जैकबाबाद जी का अहिड़ी कॉलेज न आहे, को अहिड़ो स्कूल न आहे जिथे रांदि छोकिरियुनि जे लाइ या छोकिरनि जे लाइ को रांदि जो मैदान हुजे? छोकिरनि जे लाइ त में बि आहिनि, सम्झो ॿाहिरि वञी था सघनि, छो जो जैकबाबाद सिटी अहिड़ी आहे त थोरी आहे लिहाज़ परदे जो आहे, पर छोकिरियुनि लाइ कोई बि न आहे। हर कॉलेज में स्कूल में नंढा ग्राउंड आहिनि जिते घटि में घटि 1 या 2 ॾींहं थींदी आहे प्रैक्टिस। बाक़ी आहे मैच वग़ैरह या फुल प्रैक्टिस जेकी आहे ॿाहिरि वञण जे लाइ, कोई टीम ॿाहिरि निकिरी अगरि वञे त हुनजे लाइ सिर्फ़ु बैरिया कॉलेज प्रैक्टिस आहे बसि। बाक़ी कोई अहिड़ो मैदान न न जी बिल्कुलु कोई बि अहिड़ो मैदान न आहे, सहूलियत ई न आहे छोकिरियुनि जे लाइ कोई बि। तव्हांखे सहूलियत हुजनि त तव्हां सिंध सतह ते कामयाबी हासिलु करे सघो था? इंशाल्लाह इहा ई त असांजी कोशिशि हूंदी आहे। छोकिरियूं माशाल्लाह सां असांजी हॉकी जूं तमामु सुठियूं आहिनि। अञा हिन सहूलियत में जेकी सहूलियत सम्झो सिर्फ़ु नालो आहे सहूलियत जो, हिन में बि जेकी आहे 3rd पोजीशन वठी थियूं अचनि। अगरि थोरी घणी हिननि खे मिले त इंशाल्लाह असां बि हुननि सां जीअं ऑस्टर ट्रफ आहे हुननि वटि, कराची वारनि वटि या सखर वारनि वटि, त असां बि 2nd या 1st पोजीशन अचे। बेटा तव्हां इहो ॿुधायो त तव्हां जैकबाबाद में हॉकी जी रांदि खेॾो था या जेके छोकिरियूं ॿियूं मुख़्तलिफ़ रांदियूं खेॾनि थियूं, हिते छोकिरियूं तव्हां सम्झो था केतिरियूं हूंदियूं जिन खे इहो रांदि खेॾण जो शौक़ु हूंदो? को 1000, 1500, 2000 एतिरियूं हूंदियूं? हिन में हिन जी तादाद काफ़ी आहे, पर ग्राउंडनि जो मसइलो आहे जेको तव्हां ॾिसो था। असांजे वटि ग्राउंड न आहिनि, इन करे शौक़ु त काफ़ी छोकिरियुनि खे आहे खेॾण जो ऐं उन्हनि जी दिलि बि चवंदी आहे खेॾूं असां। आउट ऑफ सिटी बि मां वई आहियां, काफ़ी शहरनि ते ॾिठो आहे उन ग्राउंड हूंदा आहिनि, पर असां जैकाबाद ते हिते ग्राउंड न आहिनि, फैसिलिटी न आहे अहिड़ी जे असां खेॾी सघूं। हाणे हे ग्राउंड आहे हिते असां फाइनल गेम खेॾणु ईंदा आहियूं, मतिलबु प्रैक्टिस न आहे असांजी हिते। बसि पंहिंजे शौक़ु जे लाइ जेको बि ग्राउंड मिलंदो आहे बसि उन में खेॾंदा आहियूं असां। थक बि लॻंदियूं आहिनि, बाल बि उॾंदियूं आहिनि। बाक़ी हिन जैकाबाद में मां चाहियां थी त ग्राउंड ठहिनि, जेका हॉकी जा ग्राउंड ठहिनि ऐं ॿिए जेकी गेमियूं आहिनि हुननि जा बि ग्राउंड ठहिनि। जेका असां आउट ऑफ सिटी विया आहियूं हुननि में काफ़ी ग्राउंड आहिनि, फैसिलिटी बि आहे, उन्हनि जी गेम बि सुठी आहे। असांखे इहा शिकायत कंदा आहिनि असांजे कोच, तव्हांजी गेम न आहे सुठी, इहा न आहे, पर असांजे हिते ग्राउंड जी फैसिलिटी न आहे, हिन करे असां पोइ हिते रहिजी विया आहियूं। अगरि असांखे ग्राउंड मिलनि त असां हमेशह अॻिते हुजूं ऐं सभिनि सां घणो नालो असांजो हुजे। अगरि हिते ग्राउंड हुजनि, शौक़ु आहे असांजी छोकिरियुनि में ऐं असांजे में बि, ऐं मां पाण जे में मां में बि शौक़ु आहे। अरे अलाह जो शुक्र आहे असांजे पेरेंट्स बि असांखे सपोर्ट करण था इन मामले में, ऐं काफ़ी 100% छोकिरियूं आहिनि हिते जेके गेम में शौक़ु रखंदियूं आहिनि। त इन करे मां चाहियां थी हिते ज़रूरु हुजे, ग्राउंडनि जी फैसिलिटी तव्हां ठाहियो। थैंक यू। तव्हांखे ख़बर आहे त जेको रांदियुनि वारो सूबाई वज़ीर आहे उनजो तालुक़ु बि जैकबाबाद सां आहे। तव्हां को मुतालबो रखंदो त तव्हांखे कोई अहिड़ा छोकिरियुनि खे ख़ासि तौर ते ग्राउंड ॾिना वञनि या उनखे अहिड़ी का सहूलियत ॾिनी वञे त जीअं वधीक रांदि जो शौक़ु पैदा थिए ऐं उहा का जैकबाबाद जो नालो रोशन करे सघनि? हाँ, मां चाहियां थी उन्हनि जेको वज़ीर आहे उन्हनि खे चाहियां थी त हो असांजे लाइ ग्राउंड बि फैसिलिटी ॾियनि ऐं जेके स्टिक हॉकी उन्हनि जो सामान बि सॼो हुजे त तमामु घणी सुठी असां गेम तव्हांखे ॾेई सघूं था, अगरि असांजे वटि ग्राउंड हुजे ऐं सामान। मैदान में पहुता आहिनि ऐं रांदीगरनि जो जोश कीअं था ॾिसनि ऐं उन्हनि खे जेके अणपूरियूं रांदियुनि जी सहूलियतूं आहिनि उन हवाले सां उन्हनि जी छा तासिरात आहिनि? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं, तव्हां बि पंहिंजे माज़ी में जॾहिं शागिर्दी जो दौरु हूंदो त ज़रूरु स्पोर्ट्स बि खेॾी हूंदी। अॼु हिन नौजवाननि जे विच में आहियो, हुननि खे रांदि खेॾंदे ॾिसो था, छा थो महसूसु थिए? उन्हनि जे चहिरे जा तासिरात कीअं आहिनि? पहिरीं त मां तव्हांखे ॿुधायां त एप्रिशिएट थो कयां तव्हांजे डिस्ट्रिक्ट ऑफिसर खे जेको स्पोर्ट्स जो हिते DO आहे, छो जो जैकबाबाद मुंहिंजो ख़्यालु आहे तमामु पोइते इलाइक़ो आहे। हीअ लॻे थो बलोचिस्तान जे हवाले सां कुझु तरक़ी एॾी न करे सघियो आहे, पर अगरि हिते DO साहिब जी पर्सनल एफर्ट्स एतिरा हुया जेको हिन एॾो वॾो प्रोग्राम हिननि स्टार्ट कयो आहे गेम्स जे हवाले सां, रियली मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे। ऐं मां सभिनि खां करण वारे खे एप्रिशिएट कंदुसि, DC साहिब जी ॿुधो हिन में ॾाढो इंट्रस्ट वरितो आहे
ऐं उनखे अप्रिशिएट कंदुसि। उन खां अलावा जेको तव्हां छोकिरनि जी ॻाल्हि कई त रियली हक़ीक़त आहे त हिननि खे बि ख़बर पए त असीं दुनिया में रहूं था। जैकबाबाद तमामु पोइते पयल इलाइक़ो आहे। जीअं असां बलूचिस्तान जे करे तरक़ी नथी थिए, किथे ॿिया प्रॉब्लम्स इलाही सारा हिते अचनि था जैकबाबाद जे वटि, त इहो तमामु बहितरु आहे। ॾाढा सुठा लॻा मूंखे। 5-7 पुलिस जा छोकिरा बि मिलिया विच में, ऐं मां पंहिंजे डिपार्टमेंट जे हवाले सां हिन खे अञा बि चाहींदुसि त असांजा ॿिया बि छोकिरा गेम्स वग़ैरह कनि ताकी फिज़िकली उहे फिट रही सघनि। हिन खे बि थोरो ई हिन सां पहिरीं ॻाल्हि त फिज़िकली फिट था रहनि। ॿी ॻाल्हि इहा आहे त घटि में अवेयरनेस अचणु खपे त गेम्स बि हुअणु खपे। न नौजवान छोकिरे जी तव्हां ख़बर फिज़िकली ही त असांजी मतिलबु हिन सां तव्हांजी टोटल लाइफ बि इंसान जी चेंज थी थी। सुबुह जो जीअं माण्हू उथे थो वॉक जे लाइ सोचे थो या शाम जो वॉक था कयूं, पर ही शयूं जैकबाबाद में कराइण या करणु रियली आई एम वेरी इम्प्रेस्ड। रांदियूं तंदुरुस्त मुआशिरो क़ाइमु करण जे लाइ कारमंद साबित थींदियूं आहिनि। रांदि चयो वेंदो आहे त जिस्मानी तालीम बि आहे। त हितां जे जेके नौजवान तबिको आहे तक़रीबन कोई 15,000 खां वधीक हिते जैकबाबाद शहर में खिलाड़ी मौजूदु आहिनि। उन्हनि खे सहूलियतनि जी खोट आहे। सूबाई वज़ीर स्पोर्ट्स जो तालुक बि जैकबाबाद सां आहे। तव्हां सम्झो था त उनखे हिन तरफ़ तवजो ॾियणु खपे सहूलियत ॾियण जे हवाले सां। मां बिल्कुलु चवां थो, ॾिसो जिते बीठा आहियूं इहो बि ग्राउंड तव्हांजो पहिरीं माशाल्लाह हिते एजाज जकरानी साहब बि मिनिस्टर रहिया आहिनि। इहो ग्राउंड उन्हनि जो ॾिनल आहे जेकी मुंहिंजी नॉलेज जे हिसाब सां मुंहिंजे पीरियड में न आहे, लेकिन पहिरीं उन्हनि जी महिरबानी आहे शहर ते जेको एॾो वॾो ग्राउंड में असीं बीठा आहियूं त इहो उन्हनि जो ॾिनल आहे। उन खां पोइ वरी हिते जे माण्हुनि जी ख़ुशनसीबी आहे त जेकी वरी स्पोर्ट्स जो हाणे मिनिस्टर थियो आहे उहो बि तव्हांजे डिस्ट्रिक्ट जैकबाबाद जो आहे। ऐं तमामु इहे इंट्रस्टेड ॿई पहिरीं बि उन शहर लाइ जाम कुझु कयो आहे। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त असांजा मुमताज़ मिनिस्टर साहब जेकी आहिनि उहे बि ज़रूरु तव्हां लाइ कंदा। इंट्रस्टेड ॾाढा आहिनि जैकबाबाद सां। ॿिन्हिनि खे एतिरो हूंदो आहे त उन्हनि खे शायदि मुंहिंजो हिन में को शक शुबो न आहे त हू कंदा हिन जे लाइ। हिन रांदि जे मैदान ते डिस्ट्रिक्ट फुटबॉल एसोसिएशन जो सेक्रेटरी मौजूदु आहे असगर अली समे जो। उन खां पुछूं था त हिते नौजवाननि खे रांदियुनि खेॾण जी केतिरी सहूलियत आहे। असगर तव्हां इहो ॿुधायो त हिते जैकबाबाद में तमामु घणा नौजवान रहनि था रांदि खेॾण जा शौक़ीन, उन्हनि खे सहूलियतूं आहिनि। असांजी डिस्ट्रिक्ट जैकबाबाद जी जेकी बि असांजी जेके 42 जेको असां टीम आहिनि जंहिंमें उनमें 3 गॾी खेॾंदियूं आहिनि, ॿियूं असांजी जेका टोटल सिटी जूं टीम आहिनि उनमें असांखे सहूलियत डिस्ट्रिक्ट लेवल सां स्पोर्ट ऑफिसर या DC साहब या SSP या कंहिं वज़ीर जी कंहिं MN जी असांखे का बि सपोर्ट कोन्हे। हे जेको शौक़ु आहे असांजो हिकिड़ो पंहिंजो जेको किरदारु आहे, पंहिंजे उहिदेदार पंहिंजे माना हिकिड़े ख़र्चे सां जेके पंहिंजे टीमनि खे सपोर्ट करनि था। ऐं जैकबाबाद डिस्ट्रिक्ट जो ऊचो जेको नालो कयो अथऊं पूरे पाकिस्तान में असांजो जेको आहे त जैकबाबाद डिस्ट्रिक्ट जो नालो आहे, जंहिंमें असां जाॾे बि टूर्नामेंट खेॾणु वेंदा आहियूं ॿार ऑल पाकिस्तान, असांखे न को पैसो ॾिनो वेंदो आहे न का असांखे सहूलियत ॿाहिरि वेंदा आहियूं। असां वटि का शइ आहे। असांजी डिस्ट्रिक्ट लीग जेका जैकबाद में मुनक़िद थींदी हुई उहे बि असां जेको आहे पंहिंजे घर सां जेको हिसाब सां पंहिंजो ख़र्चे जे हिसाब सां हलायूं था। उनमें असांखे अॻे 50,000 लाख रुपयो असांखे जेको आहे त DC साहब खां मिलंदो हुयो, उहा बि हाणे जेको आहे त मंज़ूर कोन थो मिले। इन हवाले सां का बि असां वटि जेको आहे त ऑफिसर जे हिसाब सां असां वटि का बि सहूलियत न आहे। साईं मोहम्मद मुराद करोड़ो असां जेको बाबा फुटबॉल हुयो जैकबाबाद जो, उन जूं 30 साल 40 साल जेके ख़िदमत आहियूं उन जूं वॾियूं कावशियूं अॼु असां DC ॾे रफ़ीक बुड़े खे मां अॻे दफ़े जेको आहे त DC साहिबु जमात सां मीटिंगां कयूं त बि असां वटि सहूलियत का बि, लेकिन कोई बि बसि मुलाक़ात थिए थी, लेकिन कोई बि असां जेको आहे का शइ कोन थी वञे। ॾिसो असांजी जैकबाद हाणे रहीमर खान में टूर्नामेंट थिए थी। मूं अॻे DFA टीम वठी हुयमि कराची में हिकु लियारी ग्राउंड में एॾो हिकिड़ो जेको इवेंट थिए पियो, मां टीम वठी हुयमि पंहिंजे ख़र्चे सां, मां DC ॾे वियुसि, बाबा मूंखे पैसा ॾे, मां DFA टीम वठी आंदो, डिस्ट्रिक्ट टीम वठी आंदो, लेकिन का शइ बि न। रांदीगर जेको आहे त रांदीगर जेको असांजो जेको आहे त हिनखे शौक़ु जेको ॼाणायूं था रांदीगरनि खे, उहे पंहिंजो को शौक़ु आहे टाइम पास करण सां। बाक़ी जेके सहूलियत जेको आहे का बि न आहे। जेके फुटबॉल ग्राउंड में रांदि खेॾनि था उहा जेको आहे मिटी प्लेयर जेको आहे त वात में अचे थी, उहे छा जेको आहे अॻितां हाणे हिन टाइम तव्हां ॾिसो न असां जॾहिं 81 ग्राउंड हो स्टेडियम त असांजा हिन टाइम पाकिस्तान लेवल सां जेको इंटरनेशनल प्लेयर पैदा थिया आहिनि जैकबाद डिस्ट्रिक्ट जा, कोई बि न आहे, कोई बि ग्रास न आहे। मां मीर मुमताज़ खान जखाणी खे इहा गुज़ारिश कंदुसि, इहो मैसेज त ॿुधाइणु चाहियां थो त असांखे हिकिड़ो अहिड़ो ग्राउंड फुटबॉल जो ॿियो बि असांखे मुहैया कयो वञे। ॿार काफ़ी जेको आहे त अहिड़ा माना ज़मीन आहे खाली जेको असांखे ग्राउंड पंहिंजे दौर में इहा मीर मुमताज़ हिकिड़ो वॾो जेको आहे रिकॉर्ड ई कमु थींदो आहे जैकबाद लाइ जेको आहे ग्राउंड फुटबॉल जो जेको असांजो डिस्ट्रिक्ट जैकबाद, हिते सभु गेम आहिनि असां मञूं था, लेकिन असां जेको आहे डिस्ट्रिक्ट जैकबाद जेका फुटबॉल गेम आहे न पूरे पाकिस्तान में छा पर इंटरनेशनल जेको आहे त असां जैकबाद जो नालो छॾियो वञे थो। हीउ जेको ग्राउंड जेको आहे मंज़ूर थियो आहे FIFA जे तरफ़ां न, हीउ सिर्फ़ु इन जैकबाद जे जेके प्लेयरनि जे करे
माना जो प्लेयर जो एॾो डिमांड आहे, एॾा सुठा प्लेयर आहिनि, उन्हनि जे सरो जे करे जेको आहे हिकिड़ो फीफा वारनि फंड ॾिनो आहे ऐं जेको आहे उहे पाण ठेकेदारनि कंहिं बि जेका जो कोई बि तालुकात न आहे जो पैसा को हड़प करनि या का शइ, बराबरि जेको उहो कमु थींदो उहो सुठो थींदो, इहा असांखे उन मां नाज़रीन, असां हिन वक़्तु हिकु ॿिए रांदि जे मैदान ते मौजूदु आहियूं जिथे जैकबाबाद जा नौजवान हॉकी रांदि खेॾी रहिया आहिनि। उन्हनि जे शौक़ जे पूराए जे लाइ जेको हितां जो ज़िलई स्पोर्ट्स ऑफिसर आहे उन पारां हिकिड़ो रांदियुनि वारो हफ़्तो मल्हायो पियो वञे, जंहिंमें मुख़्तलिफ़ रांदियुनि जा मुक़ाबला कराया विया आहिनि। हिते रांदि जे मैदाननि जी खोट हुजण जे करे हितां जे नौजवाननि जो शौक़ु कतई पूरो कोन थो थी सघे, पर ईअं चवंदा आहिनि त हिकिड़ो जीअं ततीअ ते छंडो वारे मिसाल जेकॾहिं ॾिजे त उहो ग़लति न हूंदो। उन्हनि खे कंहिं हद ताईं हिकिड़ो इहो तासुरु ॾिजे थो त रांदि जो तसलसल जारी रखण जे लाइ के अहिड़ा माण्हू बि आहिनि जिन खे इहो ओनू हुजे थो त उहे उन जी रांदि जे शौक़ जे पूराए जे लाइ कुझु न कुझु जेतिरो पंहिंजे वसार करे सघनि था कनि पिया। उन्हनि जे लाइ जेके रांदि जे मैदाननि जूं खोटूं आहिनि, ॿिनि सहूलियतुनि जूं खोटूं आहिनि, उहे पंहिंजी जाइ ते मौजूदु आहिनि। उनखे जेके आला अख़्तियारियूं आहिनि, सूबाई अख़्तियारियूं आहिनि या वफ़ाक़ी सतह ते जेके अख़्तियारियूं आहिनि, उन्हनि खे इन तरफ़ तवजो ॾियणु खपे। जैकबाबाद में कंहिं बि तरह सां रांदि जी का सहूलियत कोन्हे, कंहिं बि रांदि जी का सहूलियत कोन्हे, न सिर्फ़ु कंहिं हॉकी जी रांदि जी, पर ओवरऑल जेकॾहिं ॻाल्हि कजे त हिते रांदियुनि जे मैदाननि जी खोट आहे, हिते जेके पार्क आहिनि उन्हनि जी खोट आहे, हिते जे नौजवाननि खे सिहतमंद माशरो क़ाइमु करण जे लाइ जेके रांदियुनि वारी सरगर्मियूं जारी रखणु खपनि उहे इन जे करे बि नथा रखी सघनि त उन्हनि जी कंहिं बि तरह सां का सहायता नथी थिए। असां सां हिते मौजूदु आहिनि सिंध हॉकी फेडरेशन जा सेक्रेटरी मोहम्मद रमज़ान जमाली साहब, उन्हनि सां ॻाल्हायूं था त हू जैकबाबाद वासी आहिनि, उहे हिते जे नौजवाननि जे रांदियुनि जे मैदाननि जी खोट जे हवाले सां छा था चवनि। अस्सलाम वालेकुम। जमाली साहब, जैकबाबाद में नौजवाननि जी रांदि जो जेको शौक़ु आहे उहो इंतिहा ते आहे। हितां जा तक़रीबन कोई 15 खां 18,000 ताईं नौजवान रांदीगर आहिनि, छोकिरा छोकिरियूं। उन्हनि रांदि हिकिड़ी सिहतमंद माशरो क़ाइमु करण जे लाइ अहम हिकिड़ो अमल हुजे थो। तव्हां सम्झो था त जैकबाबाद में रांदि जे मैदाननि जी खोट आहे, हीअ त ज़िले स्पोर्ट्स खाते पारां हिकु क़दम आहे, उहा हिकिड़ी विख आहे, उहा उन्हनि जे इन खे चङे अमल खे जेकॾहिं हरू भरू मैसारिजे त उहो हिकिड़ी सिधी सी नाइंसाफ़ी हूंदी। पर तव्हां मजमूई तौर ते छा था महसूसु कयो, हितां कहिड़ी कहिड़ी शयुनि जी ज़रूरत आहे? जैकबाबाद हिकिड़ो बैकवर्ड ज़िलो आहे सिंध जो, पर जैकबाबाद में तमामु घणो टैलेंट आहे। तव्हांखे ख़बर हूंदी त हितां जा ॿार जेका आहिनि नेशनल लेवल ते फुटबॉल में स्पेशली हॉकी में नेशनल लेवल ते पाकिस्तान टीम खे रिप्रेज़ेंट कया आहिनि। मुंहिंजो तालुक़ु बि जैकबाबाद सां आहे, मां सिंध हॉकी एसोसिएशन जो सेक्रेटरी आहियां, त सिंध में बि काफ़ी ॿार जैकबाबाद जा जेका रिप्रेज़ेंट कंदा आहिनि। ग्राउंड जो वाक़ई त फुक़दान आहे, पर ग्राउंड ठाहिण लाइ डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट या जेके हाणे त जैकबाबाद जो मिनिस्टर बि हितां जो स्पोर्ट्स जो थियो आहे, ग्राउंड आहिनि उन मयार जा कोन्हनि जंहिं मयार जी तव्हां ॻाल्हि कयो पिया। पोइ मयार खे बहितर करण लाइ गवर्नमेंट खे क़दम खणणु घुरिजनि। असां बि पंहिंजे तौर ते कोशिशि करे रहिया आहियूं त हिते घटि में घटि हिकु अधु ग्राउंड अहिड़ा ठाराइजनि जेके जंहिं ते मतिलबु प्रोविंशियल लेवल जा नेशनल लेवल जा मैच थियनि। हीउ फेस्टिवल तव्हांजे साम्हूं आहे, जेके मुज़फ़र चन्ने साहिबु जेको डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर आहे हिते जैकबाबाद जो, उन डिप्टी कमिश्नर जे ताउन सां हिते ऑर्गेनाइज़ कयो आहे। हीउ तमामु सुठो फेस्टिवल आहे। तव्हां सॼी फेस्टिवल जी कवरेज कयो पिया, त इन जा मुख़्तलिफ़ इवेंट्स आहिनि जंहिंमें हॉकी बॉइज़ हितां बीठा आहियूं असां, ऐं हॉकी गर्ल्स जो थी वियो आहे, क्रिकेट जो फाइनल थी वियो आहे, फुटबॉल हले पियो, कोडी कोडी आहे, वंजवटी आहे, मुख़्तलिफ़ साईं पंहिंजी तरफ़ां कोशिशि कई आहे जेकियूं बि गेम्स हिते खेॾियूं वयूं थियूं उन्हनि सभिनि खे फेस्टिवल में शामिलु कयो आहे। त असां गवर्नमेंट खे बि अपील कंदासीं, छाकाणि त हाणे जैकबाबाद जो त मिनिस्टर थियो आहे, उहो बि इन शयुनि ते तवजो ॾिए त हिते जैकबाबाद में टैलेंट जी का कमी कोन्हे, हर गेम जो टैलेंट मौजूदु आहे। त इनशाला जैकबाबाद जा ॿार बि अॻिते ईंदा ऐं जेके बुराइनि खां बची सघंदा। स्पोर्ट्स इन शइ जो नालो आहे। हितां जा नौजवान बॉक्सर खां वठी रेसर ताणी जी सलाहियत रखनि था, पर तव्हां इहो ॿुधायो त तव्हां हॉकी फेडरेशन जा सूबाई सेक्रेटरी आहियो, हॉकी फेडरेशन जैकबाबाद जे लाइ छा करे सघे थी? हॉकी फेडरेशन जैकबाबाद लाइ हर साल इनशाला असां हिते हिकु टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ कंदासीं। हिते पहिरियों जैकबाबाद में जॾहिं हूंदो हुउमि त असां हिते शाह लतीफ़ नाले सां, शाह लतीफ़ भिटाई जे नाले सां हिकिड़ो टूर्नामेंट कराईंदासीं। उहो इनशाला इन साल असां मार्च या अप्रैल में हिनखे जैकबाबाद में सिंध हॉकी एसोसिएशन तरफ़ां हिनखे ऑर्गेनाइज़ कंदासीं ऐं कोशिशि कंदासीं हितां जेका सुठा ॿार हुजनि उनखे स्कॉलरशिप ॾियूं, एकेडमीज़ में करायूं ऐं हॉकी जे लेवल ते। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम फेरो टाइम सां गॾु आहियां अज़हर गुल सरकी। असांजो अॼोको प्रोग्राम जैकबाबाद में जेको रांदियुनि वारो हफ़्तो मल्हायो पियो वञे उन मुतलिक़ आहे। जैकबाबाद में रांदियुनि जी कहिड़ी सूरत हाल आहे। मुंहिंजे पस मंज़र में उहे नौजवान नज़र ईंदा हूंदा जेके रांदियुनि जा मतवाला आहिनि, रांदि जेके जिस्मानी तालीम बि सॾियो वञे थो। हीअ रांदियुनि जा मतवाला नौजवान जिन खे जैकबाबाद शहर अंदरि का बि रांदियुनि जी सहूलियत कोन्हे, को बि अहिड़ो ग्राउंड तयारु न आहे जिते उहे नौजवान पंहिंजी रांदि जो शौक़ु पूरो करे सघनि।
जंहिं मैदान ते असां हिते बीठा आहियूं, हिन स्टेडियम के या हिन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स के तैयार करण जे लाइ हुकूमत पारां 4 करोड़ 70 लख रुपया ख़र्च कया विया, पर हिते त 70 लख त पंहिंजी जाइ ते, 4 करोड़ पंहिंजी जाइ ते, 70,000 जो कम बि नज़र नथो अचे। किथे बि का ग्रास कोन्हे, का बि अहिड़ी पॉइंट ठहियल न आहे जिथे कोई बि का बि रांदि खेॾी सघिजे, क्रिकेट खेॾी सघिजे, बैडमिंटन खेॾी सघिजे, या ॿिया जेके बि खोड़ सारियूं हितों जूं मक़ामी रांदियूं आहिनि उहे खेॾी सघिजनि। कंहिं बि क़िस्म जी का सहूलियत हिते जैकबाबाद शहर अंदरि नथी अचे। को बि अहिड़ो शोबो कोन्हे जिते वञी उहो नौजवान पंहिंजी रांदि जो शौक़ु पूरो करे। स्कूलनि में रांदियुनि जी सहूलियत शागिर्दनि खे कोन्हे। ज़िले हुकूमत हुजे या सूबाई हुकूमत हुजे, उन पारां कंहिं बि तरह सां का सहायता कोन थी कई वञे जंहिंसां हितां जो नौजवान उन शौक़ जो पूराव करे सघे। ज़िले स्पोर्ट्स खाते पारां फेस्टिवल त मुनक़िद करायो वियो आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ रांदियुनि जा मुक़ाबला कराया वेंदा। क्रिकेट जो मुक़ाबिलो आहे, हॉकी जो मुक़ाबिलो आहे, बैडमिंटन जो मुक़ाबिलो आहे, टेबल टेनिस जो मुक़ाबिलो आहे, उन समेत मुख़्तलिफ़ मुक़ाबिला कराया वेंदा, मुख़्तलिफ़ हंधनि ते मुक़ाबिला कराया वेंदा। पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त बग़ैर कंहिं सहूलियत जे शागिर्दनि जी इन शौक़ खे पूरा करण जे लाइ डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स डिपार्टमेंट पारां त हिकिड़ी कोशिशि वरिती वई आहे। उन में जेके हितां जा चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे कॾहिं शरीक थींदा या न थींदा, ऐं जेकॾहिं उहे शरीक थींदा त उहे हितां जे रांदीगरनि जे शौक़ खे ॾिसी करे उहो केतिरो सहायता जे लाइ सराहता क़दम बि खणनि था। अॼोके फेस्टिवल जी ॻाल्हि कई पई वञे त हिते को अची कामोरो उनजो इफ़्तिताह कंदो, चूंडियल नुमाइंदो त अञा ताईं कोन पहुची सघियो आहे। हिते बीठल नौजवान रांदि जा मतवाला आहिनि, उन्हनि खे सहूलियत ॾियण जे लाइ कंहिंखे को ऊनो कोन्हे, कंहिंखे का परेशानी कोन्हे त उनखे का सहूलियत ॾिजे रांदि खेॾण जे लाइ। सिर्फ़ु ॻाल्हियुनि जी हद ताणी ज़बानी कलामी त तमामु घणो ख़र्च कयो थो वञे, पर अमली तौर ते हिते कुझु बि नज़र नथो अचे। हिते जेका इहो 5.25 करोड़ रुपयनि जी लाॻत सां ई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयारु करायो वियो, उहो सिर्फ़ु कागज़नि में ख़र्चु नज़र अचे थो, अमली तौर ते हिते कुझु बि कोन्हे। उन खां अलावा निमाइश ग्राउंड में हिकिड़े ॿिए स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जी ॻाल्हि कई वई, उहो बि अणपूरो आहे। इन खां सवाइ जेके हिते सरकारी जा गैर सरकारी स्कूल आहिनि, उते बि शागिर्दनि खे कंहिं बि तरह जी का रांदियुनि जी सहूलियत कोन्हे जंहिंसां उहे शागिर्दनि जी रांदि जो शौक़ु पूरो थी सघे। अॼु रांदियुनि जे फेस्टिवल जी शुरूआती तौर ते क्रिकेट मैच जो मुक़ाबिलो करायो वेंदो। हिते मौजूदु कंहिं क्रिकेट जे रांदीगर खां पुछा कंदासीं त उन्हनि खे हिन शौक़ जे पूराए जे लाइ केतिरी हद ताणी हुकूमती सतह ते सहायता आहे या हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन जे लाइ केतिरो किरदारु अदा करे रहिया आहिनि। शाहरुख, स्पोर्ट्स फेस्टिवल मल्हायो पियो वञे, पूरो हफ़्तो रांदियुनि जो हूंदो, उन में मुख़्तलिफ़ रांदियुनि जा मुक़ाबिला थींदा। तव्हां क्रिकेट जा रांदीगर आहियो, जैकबाबाद जे नौजवाननि खे हिते रांदियुनि खेॾण जे लाइ केतिरी सहूलियत आहे? सहूलियत सर ना आहे, ग्राउंड आहिनि पर सहूलियत ना आहे। पीसीबी जो ग्राउंड आहे उहो बि शहर खां ॿाहिरि आहे, थोरो वेंदा आहिनि। सहूलियत इहो ग्राउंड आहे हिकिड़ो जिते खेॾंदा आहिनि, हिकिड़ी पिच आहे, कॾहिं टूर्नामेंट थिए थी कॾहिं नथी थिए। इन हिसाब सां टूर्नामेंट आहिनि ई न हिते। ग्राउंड तव्हां ॾिसो था ख़र्चो थियल आहे, ग्राउंड में साल थी वियो आहे, लाइटां लॻल आहिनि, हिकिड़ी लॻियूं किरी पियूं, वरी ॿियूं आहियूं, नाइट कोई बि नथी आहे हिते। भला हिते 5.25 करोड़ रुपया ख़र्च थिया आहिनि, तव्हांखे नज़र अचे थो त 5.25 करोड़ ख़र्च करे हिन खे ग्राउंड खे को उन क़ाबिल बणायो वियो आहे त नौजवान शौक़ु पूरो करे? न सर, क्रिकेट ई न आहिनि। चवां थो तव्हांखे साल थी वियो आहे, लाइटां आयूं अथऊं, उहे किरी पियूं एकड़, वरी ॿीहर लॻियूं आहिनि बग़ैर भरण जे किरी पियूं, नाइट का बि नथी आहे। ग्राउंड ते तव्हां ॾिसो 5 करोड़ रुपए जो कमु थियल आहे, लख रुपए जो कमु न आहे। भला बाक़ी ॿिया जेके निमाइश ग्राउंड में हिकिड़ी ॻाल्हि कई वई आहे त उते बि करोड़नि रुपयनि जी लाॻत सां स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयारु कयो वियो आहे, या ॿियनि हंधनि ते काई सहूलियत आहे? न सर, सहूलियत न आहे। जैकबाबाद जे नौजवाननि खे का सहूलियत कोन्हे रांदियुनि जी? पाण सिर कराऊं था टूर्नामेंट, पाण ई खेॾूं था, को हुकूमत जे तरफ़ां को बि पंहिंजी मदद पाण। जी सर। भला हिते जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि कॾहिं को रांदियुनि जे हवाले सां हिते जे मुख़्तलिफ़ रांदियूं खेॾंदड़ नौजवाननि कि कॾहिं को यकीन ॾियारियो आहे त बाबा हिते कुझु अहिड़ो जोड़ायो वेंदो जंहिंसां रांदि जो शौक़ु पूरो करे सघनि नौजवान? हाँ सर, चई हुयो मीर एजाज़ ख़ान जकराणी, ग्राउंड बि ठारायो, चए पियो छोकिरनि खे मिलंदी हर शइ क्रिकेट। उन त ख़र्चो कयो पंहिंजे सिर, हुकूमत को वठी नहीं त को क्रिकेट नथी आहे इन ग्राउंड में। बहरहाल हुकूमत को पैसा वठी ॾिनई पर उहो करप्शन जे नज़र थी विया, हितो जे ठेकेदार सिर्फ़ु कागज़नि में ठहियो ही कमु 5 करोड़ ख़र्च थियल नज़र अचनि था। वला आलम सर, ख़र्च नज़र नथा अचे। हिकु ॿियो नौजवान हिते मौजूदु आहे, उन सां ॻाल्हि कयूं था त हू हिते रांदि जे मैदान में बि मौजूदु आहे, त हुनखे जैकबाबाद शहर अंदरि रांदियुनि जी केतिरी सहूलियतूं नज़र अचनि थियूं। तव्हांजो छा नालो? मुज़फ़र अली सर।
मुज़फ़र अली हिते जैकबाबाद में हाणे रांदियुनि जो हफ़्तो मल्हाए पियो वञे, मुख़्तलिफ़ रांदियुनि जा मुक़ाबला बि थींदा। तव्हां बि कंहिं रांदि जो मुक़ाबिलो करणु आया आहियो, क्रिकेट मैच जा तव्हांजा बि मुक़ाबिला थींदा। हिते जैकबाबाद में रांदियुनि खेॾण जी सहूलियत आहे? सर सहूलियत न आहे, तव्हां एतिरा पैसा ख़र्च कया आहिनि, 5.5 करोड़ रुपया, पर घटि में घटि ध्यानु ॾियो बाबा, असां पैसा ख़र्च कया आहिनि, कंहिं माण्हू खे मोकिलो हिते चेक कनि जेका तव्हां हेॾा मिनिस्टर हुयो उन टाइम तव्हां एतिरा पैसा ख़र्च कया आहिनि, 5.5 करोड़ रुपया, ठीकु आहे, पर मैनेजमेंट आहे न, कोई संभालण वारो हिते आहे न, त असां कंहिंखे चऊं वञी। भला रांदि जे क़ाबिल आहे मैदान? मैदान रांदि जे क़ाबिल असुल न आहे सर, लाइटा साल ॿ थी लॻी विया आहिनि, कंहिंखे बि असुल न गिरास आहे हिते न। भला ॿिए हंधि कोई जैकबाबाद शहर में अहिड़ो मैदान आहे जिते नौजवान रांदि जे मैदान में रांदि जो शौक़ु पूरो करे सघनि, छोकिरा या छोकिरियूं? न सर, हिते कुझु बि न आहे, काई बि फैसिलिटीज़ न आहे असां वटि, काई शइ बि ज़रूरत न आहे हिते। जॾहिं मां पैसा ख़र्च कंदा छड़ो हर को खाए थो, पंहिंजो छड़ो खाइण में लॻो पिया। तव्हां हीअ ॾिसो हिन टाइम बि तव्हां नेट लॻल, नेट सॼा भॻल आहिनि, न गिरास आहे हिते ग्राउंड ते, कुझु बि न आहे हिन ग्राउंड में सर। स्पोर्ट्स जो ज़िले ऑफिसर ते कुझु न कुझु पंहिंजो रांदीगर रांदि जा मुक़ाबिला कराइण जी कोशिशि करे थो न, पर मैदाननि जी खोट आहे। सर उहो त स्पोर्ट्स में ऑफिसर आहे, उहो उपा वरिता आहिनि इन शयुनि जा। अगरि हीअ वरतो त लाज़मी आहे, घटि में घटि असांखे इहो सहूलियत आहे त इंसान क्रिकेट सां प्यार मनुष्यात खां इनकार थींदो। इहा शइ सहूलियत असांखे सुठी ॾिनी आहे, अगरि अहिड़ा उपा वरिता के ऑफिसर त असांखे इनशाला वधणी पई क्रिकेट। नाज़रीन, रांदियुनि वारे हफ़्ते मल्हाइण जे सिलसिले में असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं। जैकबाबाद शहर में हिकिड़ो जिम्नाज़ियम छॾियो वञे थो, नाले में त ई जिम्नाज़ियम आहे पर नाले मातरी जिम्नाज़ियम आहे। हिते जैकबाबाद में जीअं सवेर पाण ॻाल्हि कईसूं त रांदियुनि जी सहूलियतुनि जी तमामु घणी खोट आहे, जॾहिं त सूबाई रांदियुनि वारो वज़ीर जो तालुक़ु बि जैकबाबाद सां आहे, पर उन बावजूदि जैकबाबाद में रांदियुनि जी का बि सहूलियत न आहे। ख़ासि तौर ते जेको नियाणियुनि वारो शोबो आहे उन्हनि खे न त कंहिं स्कूल में रांदियुनि जी सहूलियत आहे, न वरी के ॿिया अहिड़ा मख़सूस के ग्राउंड ठाहिया विया आहिनि जिथे ख़ासि तौर ते छोकिरियूं रांदियुनि वारो पंहिंजो शौक़ु पूरो करे सघनि, या हीअ जेका रांदि खे जेको सॾियो वेंदो आहे त जिस्मानी तालीम आहे। उन हवाले सां असां हिन वक़्तु जेका नींगरियुनि जी बैडमिंटन जो मुक़ाबिलो हली रहियो आहे, उन हवाले सां असांजी भर में हिकु नंढड़ी बीठी आहे, उन सां ॻाल्हाईंदे इहो मालूम कंदासीं त हुननि खे पंहिंजे स्कूलनि में रांदियुनि जी केतिरी सहूलियत आहे। अदी, तव्हां कहिड़े स्कूल में पढ़ंदा आहियो? हाई स्कूल जैकबाबाद में। गर्ल्स हाई स्कूल जैकबाबाद में। तव्हांजे स्कूल में रांदि जो मैदान आहे? जी हाँ आहे, पर घटि आहे। भला हिते जी नंढो आहे काफ़ी, मतिलबु असांखे सही न खेॾणु ईंदो आहे, ग्राउंड जी सही ख़बर न पवंदी आहे त मेन ग्राउंड कीअं हूंदो आहे। न जी हा, ज़रूरत जेतिरो न आहे ग्राउंड। जैकबाबाद शहर में ॿिया किथे बि कोई अहिड़ो ग्राउंड आहे जिते छोकिरियूं रांदि खेॾी सघनि? तव्हांखे आहे ख़बर? न सर, असांखे काई बि ख़बर न आहे। असां अॼु हिते पहिरियों दफ़ो जिम आया आहियूं ऐं हिते ॾिसूं था त कीअं ग्राउंड हूंदो आहे, हिते कीअं खेॾणु घुरिजे। असांखे हुते सही ख़बर बि न पवंदी आहे त पूरो ग्राउंड केतिरो हुअणु घुरिजे या केतिरो हूंदो आहे। माना जैकबाबाद में ख़ासि तौर ते छोकिरियुनि खे रांदियुनि जी का सहूलियत कोन्हे? जी हा, काई बि एतिरी सही सहूलियत न आहे जिते उहो सही सां रिलैक्स थी करे खेॾी सघनि। भला खाते पारां तव्हांजे स्कूल में रांदियुनि जो सामान ॾिनो वेंदो आहे? न, असांजी मैडम असांजी तमामु घणी हेल्प कंदी आहे, असांजी टीचर्स असांजा जेके कोच आहिनि उहे बि असांखे सुठो तमामु सुठे तरीक़े सां खेॾाईंदा आहिनि। पंहिंजे पैकेट मां हेल्प कंदी आहे? जी हा, पंहिंजे पैकेट मां पाण हेल्प करे असांखे खेॾाईंदी आहे, असांजो शौक़ु असांखे पैदा करे थी ऐं इहो असांखे जज़्बो ॾिए थी त खेॾणु घुरिजे, खटणु घुरिजे, छाकाणि त जीत में ई ज़िंदगी आहे। हार जीत त ज़िंदगी जो हिसो आहे, पर खटणु तमामु सुठी आहे। ज़िंदगी चटाभेटी जो नालो आहे ऐं पंहिंजो खटण ई ज़िंदगी आहे। हार बि ज़िंदगी जो हिकिड़ो हिसो आहे। जेको हारींदो न आहे त उहो कॾहिं खटींदो बि न आहे। जेसि ताणी हारणु न सिखंदो त खटण बि न सिखंदो। माना मजमूई तौर ते छोकिरियुनि खे हिते का सहूलियत कोन्हे? जी न, अहिड़ी का बि ग्राउंड जी सहूलियत न आहे। वैसे असांखे पंहिंजे स्कूल में पूरी सहूलियत ॾिनी थी वञे। असांजो स्कूल तमामु सुठो आहे, मैडम बि असांजी सुठी आहे। अदी, तव्हां इहो असांखे ॿुधायो त जैकबाबाद में तव्हां उस्तादु आहियो कंहिं स्कूल जा, त छोकिरियुनि खे रांदियुनि जी सहूलियत आहे सरकार जी तरफ़ां? कोई अहिड़ा मैदान ठाहे ॾिना विया आहिनि, जा का अहिड़ा ग्राउंड्स आहिनि जिते नींगरियूं सिक्योर तरीक़े सां रांदि खेॾी सघनि? न दा, बिल्कुल भी का फैसिलिटीज़ कंहिं स्कूल में न आहे। असां वटि पंहिंजे स्कूल में बि सफ़ा नंढो ग्राउंड आहे, जेकी जंहिं तरह असां तयारी कराईंदा आहियूं असांखे ख़बर आहे। बाक़ी को फैसिलिटीज़ गवर्नमेंट जी तरफ़ां न आहे, या असांजे हेड जी महिरबानी आहे जो मिड़ई कानून कुझु न कुझु अरेंज करे असांखे ग्राउंड ॾींदी आहे। पाण हिते जंहिं जॻह ते बीठा आहियूं इहो बि हिकिड़ो मेल जे गेम जिम्नाज़ियम आहे, उहो बि अहिड़ो पूरो हिकिड़ो खस्ता हाली में आहे। त इन मैदान न हुजण जे करे नींगरियूं रांदि जी सहूलियत खां महरूम आहिनि ऐं रांदि बि नथियूं खेॾी सघनि। बिल्कुलु,
इनी ग्राउंड जे करे ऐं फैसिलिटीज़ न हुजण जे करे असांजा ॿार जेका न रांदि में न अॻिते वधी सघनि था न हिसो वठी सघनि था। इहो रांदियुनि वारो सूबाई वज़ीर जो तालुक़ बि जेकबाबाद सां आहे। तव्हां का घुर कंदव त हिते नींगरियुनि जे लाइ कहिड़े क़िस्म जी सहूलियतूं ॾिनियूं वञनि जीअं हूअ असांजो जेको यूथ जो तबिको आहे उहो पंहिंजे रांदियुनि जो शौक़ु पूरो करे सघे। बिल्कुलु अदा मां तव्हांजे थ्रू उन्हनि को रिक्वेस्ट कंदुमि त महिरबानी करे तव्हां हर स्कूल में उहे फैसिलिटीज़ ॾियो जीअं असांजी छोकिरियूं अॻिते ॿियनि शहरनि वांगुरु छोकिरियुनि वांगुरु अॻिते वधनि ऐं नालो कमाइनि, छो जो असांजी छोकिरियुनि में टैलेंट आहे अॻिते। नाज़रीन, अॼु हिकु स्कूल में जेको छोकिरियुनि जी हाकी वारी रांदि जो मुक़ाबिलो थी रहियो आहे, असां उते मौजूदु आहियूं। उन हाकी जी रांदि जो मुक़ाबिलो शहर जे मुख़्तलिफ़ स्कूल्स जूं जेके टीमूं आहिनि उहे हिन में शरीक आहिनि। छोकिरियुनि जूं टीमूं आहिनि जेके उहे छोकिरियूं हिन मुक़ाबले में शामिल आहिनि जेके सिंध सतह ताईं खेॾी आयूं आहिनि। ऐं उन्हनि जो इहो चवणु आहे त उहे जेकॾहिं उन्हनि खे सहूलियतूं ॾिनियूं वञनि त उहे सिंध सतह ते छा पर पाकिस्तान लेवल ते बि खेॾण जी सलाहियत उन्हनि वटि आहे। असां सां अॼु हिते गॾु आहिनि ज़िलई स्पोर्ट्स जा ज़िलई ऑफिसर मुज़फ़र अली चना। उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदे मालूम कंदासीं त हिते रांदियुनि जी केतिरियूं सहूलियतूं मौजूदु आहिनि छोकिरनि या छोकिरियुनि खे। रांदियुनि वारो हफ़्तो मल्हाए रहिया आहियो, उन में मुख़्तलिफ़ जेके रांदियूं आहिनि उहे करायूं थी वञनि जंहिंमें कोडी कोडी आहे, मतलब मुक़ाबिलो आहे, वंजवटी आहे, इहे सक़ाफ़ती रांदियुनि समेत ॿिया क्रिकेट आहे, हाकी आहे, बैडमिंटन आहे, फुटबॉल आहे, इन समेत केतिरनि ई रांदियुनि जा मुक़ाबिला तव्हां कराए रहिया आहियो। उहो त ठीकु आहे, हिकिड़ो ॿारनि खे या नौजवाननि खे छोकिरा ऐं छोकिरियुनि खे इन हिकिड़े क़िस्म जो हिकिड़ो मौक़ो फ़राहम कयो आहे जंहिंसां हू पंहिंजी इहे रांदि जो शौक़ु पूरो करण सां गॾोगॾु जेका जिस्मानी तालीम पिणु उन्हनि खे मिले थी। पर ॻाल्हि करण जो मक़सदु इहो आहे त सूबाई जेको रांदियुनि वारो खातो आहे उन पारां हिते का सहायता कई थी वञे या स्पेशली तौर ते हिन रांदियुनि वारी जेका सहूलियतुनि जी खोट जे हवाले सां हेॾे का तवजो उन्हनि जी आहे सूबाई सतह ते? ॾिसो हाणे जेका घणी थोरी घणी सहूलियत आहे त ही ॿार खेॾनि था न। अगरि जेकॾहिं इहा सहूलियत न हुजे हा त न खेॾनि हा। जेका माना घणी थोरी घणी जेका असांखे मिले थी उहा सहूलियत स्पोर्ट डिपार्टमेंट खां डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स कमेटी खां ई मिले थी न। डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स कमेटी खां मिले थी? हा, ही हाणे जेका डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स कमेटी खां पहिरियों दफ़ो आहे जेका इहा कराई आहे। ॿियो सिंध स्पोर्ट्स बोर्ड खां आहे। जेका ट्रेडिशनल जेका असांजी गेम्स आहिनि उहे उन्हनि सां आहिनि। तव्हां नथा सम्झो त हिते रांदियुनि जे मैदाननि जी ज़रूरत आहे? 15,000 तक़रीबन को नौजवान जो लॾो आहे जेको रांदि खेॾे थो, उहो कीअं शौक़ु पूरो कंदा? शौक़ु त हाणे पूरो थिए पियो। तव्हां बि ॾिसो था त हाणे हिकिड़ो क्रिकेट जो ग्राउंड जेको आहे त फर्स्ट क्लास ठहियलु आहे, फ्लड लाइट आहे जेको आहे त पर बदकिस्मती सां जेको आहे त माना तव्हांखे इहो स्पेशल फॉरेस्ट ग्राउंड वारो, पर बदकिस्मती सां तव्हां जेका आहे त माना ग्रासी न आहे जंहिंजे करे जेको आहे त लुक जेको आहे त माना सही तव्हांखे नज़र नथो अचे। त जीअं इंटरनेशनल मयार ते जेको आहे त माना ग्राउंड नज़र अचनि क्रिकेट खेॾी सघिजे थी? न, ड्रसर त हाणे कोन्हे एतिरी जेका त हाणे लेवलिंग आहे, पर पहिरियां जेका आहे त खणी हाणे कुदरती आफ़तूं जेके अचनि था उन्हनि खे त हाणे न तव्हां रोके सघो था न असां रोके सघूं था। मेंटेन करण जे लाइ जेको अमलो मुक़ररु आहे? न, कोई अमलो कोन्हे। न, इहे माना पौणा 5 रुपया फज़ूल आहिनि। जेकॾहिं का शइ मेंटेन नथी रहे त उहा कीअं क़ाबिल इस्तेमालु थींदी? बसि उहे रांदीगर वेठा आहिनि था जेको आहे त उहे पंहिंजे जेके खेॾनि था सफ़ाई बि करनि था। बिल्कुलु रांदीगर सफ़ाई करनि था? न, रांदीगर सफ़ाई नथा करनि न। उते जेके मुलाज़िम हाणे रखियल आहिनि उहे हिननि खां ई करायूं था, माना म्यूनिसिपल कमेटी वारनि जी जेका मुलाज़िमनि खां। माना जेको आहे मुस्तक़िल बुनियादनि ते उहो जेको आहे एसे नी कोन्हे का, मुस्तक़िल एसे नी न आहे। माना इन में साबित थियो त को बि ग्राउंड इन क़ाबिल न आहे त जंहिं ते का सूबाई सतह जी या डिविज़नल सतह जी का कॉम्पिटिशन कराए सघिजे? डिविज़नल सतह ते, सूबाई सतह ते इन ग्राउंड ते थी सघनि था मुक़ाबिला। असांजे जेका ॿिनि डिस्ट्रिक्टनि खां जेका आहे वञूं था किथे ॾिसूं था किथे किथे डिस्ट्रिक्टनि में जेका आहे अहिड़ी बि सहूलियत न आहे। घणा ग्राउंड आहिनि? हिकिड़ो ई ग्राउंड आहे? हिकिड़ो ग्राउंड आहे इंडोर गेमनि जे लाइ असांजे जेका त माना 3 पंहिंजो ग्राउंड आहिनि। हिकिड़ो नओं जेको तव्हांखे उते जेका बैडमिंटन जो जेका त उन में कॉम्प्लेक्स आहे, हू बैडमिंटन बि उते खेॾनि था। छा छोकिरियूं उते खेॾी सघनि थियूं? जेकॾहिं असांजो माहौल जेकॾहिं असांखे इजाज़त ॾिए त उते बिल्कुलु थी सघे थी, अहिड़ी काई ॻाल्हि आहे। छोकिरनि खां ई उहो जेको जिम्नाज़ियम हॉल वांदो नथो थिए त छोकिरियूं कीअं खेॾी सघनि? तव्हां हाणे ॾिठो जेको आहे त छोकिरियूं बैडमिंटन खेॾनि पियूं न। माना उन्हनि जी रांदि खे रोके करे जॾहिं उन्हनि जी न, ईअं न आहे न, एंट्री बंदि करे। असां वटि जेको आहे त टाइमिंग हूंदी आहे। भला ॿी हिकिड़ी ॻाल्हि कयूं जेकॾहिं पाण में त जेकबाबाद जे शहर में या ज़िले सॼे में जेके बि स्कूल आहिनि, हाई स्कूल आहिनि, उते के अहिड़ा ग्राउंड मैसर करे ॾिना विया आहिनि तालीम खाते पारां जीअं उते ॿार प्रैक्टिस कनि? हाणे इहो त तव्हां जेको आहे त तव्हां उन्हनि खां ई पुछी सघो था न। मां स्पोर्ट जा ऑफिसर आहिनि त जिथे आहे सहूलियत इंडोर जे हवाले सां त खणी आहिनि, बाक़ी आउटडोर जे हवाले सां अहिड़ी सहूलियत न आहे।
नाज़रीन जैकबाबाद जे स्पेशल फोर्स ग्राउंड ते सकाफ़ती रांदि कोडी कोडी जो मुक़ाबिलो जारी आहे जंहिंमें जैकबाबाद ऐं शिकारपुर ज़िलनि जा रांदीगर उते पंहिंजे रांदि जो शौक़ु पूरो करे रहिया आहिनि। उन्हनि सां ॻाल्हाईंदे असां इहो मालूम कंदासीं त हू इहा रांदि खेॾण जो जेको शौक़ु आहे उन जो पूराओ त ज़ाहिरा थिए थो। पोइ किथे न किथे उहे कॾहिं किथे था खेॾनि कॾहिं किथे था खेॾनि, पर हुकूमती सतह ते उन्हनि जी केतिरी सहायता थिए थी, उन्हनि खे हीअ पंहिंजी सकाफ़ती रांदि जारी रखण जे लाइ जेको उत्साह ॾियणु खपे उहो केतिरो हौसला अफ़ज़ा करण जे लाइ जेके अख़्तियारियूं आहिनि, जेको सिंध जो स्पोर्ट्स खातो आहे उन पारां उन्हनि जी केतिरी सहायता कई वञे थी। अदा तव्हांजो छा नालो आहे? साईं मुंहिंजो सोन लाशारी सिंह जेका मां लाशारी साहिबु तव्हां हे पंहिंजो कॾहिं खां वठी हीअ कोडी कोडी जी रांदि खेॾी? हे साईं मां तक़रीबन नंढो हुयुमि, ईअं तक़रीबन भाई जवानी में समाज में हिन टाइम पहलवानी जो मूंखे शौक़ु थियो। असांजा उस्ताद हुयो कृष्ण ओड हुयो, खादम खटराण हुयो, उन टाइम इहे खेॾा अचनि पियो, असांखे उते जज़्बो असां अची वियो, असां बि यार पहलवानी कयूं। अल्लाह जी महिरबानी सां असांखे उस्तादनि अॻिते आंदो, एसिताईं अल्लाह जी महिरबानी सां असां एसिताईं आया आहियूं। साईं असांजी पकी टीम इंशा आहे हिते जैकबाबाद में, असांजी पंहिंजी आहे। जंहिंसां माना असांखे चवंदा आहिनि साहिब एतिरा ॾींदा बाबा तव्हांजी टीम तव्हां पंहिंजी तयारु करो। असांजी अल्लाह जी महिरबानी सां रांदि हली बि चुकी आहे, तव्हां रांदि बि ॾिठी आहे, महिरबानी ज़बरदस्त रांदि। असांजा प्लेयर सभु खिलाड़ी माशाल्लाह नौजवाननि जज़्बे सां रांदि खेॾनि था। साईं अञा महिरबानी अञा साहिब वारनि जी असांजा तव्हां महिरबानी कनि कंहिं असांजे हिकिड़ो ग़रीब आहे इहो आहे उनखे नौकिरी ॾिनी वञे। साईं महिरबानी असांखे करो। अच्छा भला तव्हांखे का सूबाई जेको रांदियुनि वारो खातो आहे उन पारां का सहायता थींदी आहे? शुक्र अहमदुल्ला मसरूर चने साहिब जा असां शुक्रगुज़ार आहियूं, उनजी वॾी वॾी महिरबानी आहे। असांखे माना हरदम यादि कंदो आहे, हरदम असां माना रांदि कराईंदो, उहो ई अचे थो अल्लाह जी महिरबानी सां रांदि कराईंदो आहे। पर रांदि जी टीम जारी रखण जे लाइ जेके घुरिबल शयूं हुजनि थियूं उहा तव्हांखे सूबाई सरकार जे तरफ़ां कुझु मिलंदी? साईं शुक्र आहे असांखे कुझु जेको माना ॾींदा आहिनि, माना कुझु फंड ॾींदा आहिनि, ओतिरी न आहे बाबा। फंड साल में हिकु दफ़ो ॾींदा आहिनि? महीने साल में साईं हिकु दफ़ो। साईं घणो फंड ॾींदा आहिनि? बसि शुक्र अहमदुल्ला माना जेको आहे माना नसीब उहो मिलंदो आहे असांखे। साल में हिकु दफ़ो ॾींदा आहिनि? पोइ हिकु दफ़ो मिलियल फंड तव्हांखे पूरो थी वेंदो? न साईं न न न न को बि न कुझु ई न मिले थो। भई साल में सम्झा असांजा 12 खिलाड़ी 12 खिलाड़ियुनि में छा ईंदो साईं? कुझु न मिली पाण महिनत मज़ूरी करे पाण खे पाण पालूं था, इसनी पहलवानी आणे हिते शौक़ु पूरो करूं था अल्लाह जी महिरबानी सां। ॿियो असांखे कुझु अहिड़ो माना ख़ासि माना तव्हां न। अदा तव्हांजो छा नालो आहे? ज़फ़रुल्ला पठान। ज़फ़रुल्ला तव्हां किथां हिते रांदि खेॾण आहियो जैकबाबाद? मां ज़िले शिकारपुर खां, शिकारपुर सिटी पंहिंजो जेको आहे शहर आहे ॻोठ आहे, उन में रहंदो आहियां ऐं तक़रीबन मूंखे 24 साल थिया आहिनि हिन रांदि में वाबस्ता। उन खां अलावा असां पूरे पाकिस्तान में, सिंध छा पर पूरे पाकिस्तान में सरहद, पंजाब, लाहौर, इस्लामाबाद हीअं सिबिया ताईं असां चारई सूबा सिंध में खेॾियाऊं। ऐं सिंध में काई बि असांखे रांदीगरनि खे काई बि सहूलियत ऐं कोई बि फंड नथो ॾिनो वञे। 12 महीने जेको सिंध गेम थिए थी उन में बि असांखे 250 रुपया TADA रहाइश बि ईअं ऐं जेको आहे सो मानी बि पंहिंजे ख़र्च ते खाईंदा आहियूं, जंहिंमें टोटल 1200 रुपया 1250 रुपया TADA असांखे मिलंदी आहे ऐं असांखे किट मिलंदी आहे। ॿियो सरकार जे तरफ़ां कोई बि तावन न हूंदो आहे। हीअ जेको चीफ द मिशन मुज़फ़र साहिबु इन जो थोरो थको असांजा तावन आहे ऐं उहो जेकी बि सरकारी गेम थींदी आहे असांखे कॉल कंदो आहे ऐं असां खेॾंदा आहियूं। बाक़ी त कोई बि सरकार जे तरफ़ां, हुकूमत जे तरफ़ां, कंहिं बि मिनिस्टर जे तरफ़ां कोई बि तावन न आहे। असां पंहिंजे ख़र्च ते ऐं पंहिंजे रोज़ीअ ते हीअ रांदि खेॾूं था ऐं तक़रीबन ही सिंध जी सकाफ़ती रांदि आहे जेके असां बरक़रार रखंदा था अचूं ऐं नवां छोकिरा तयारु कयूं था जंहिंखे अॻियां वधाइण जी कोशिशि कयूं था। सिंध जी जेकी बि सकाफ़त आहे काई बि सीट ख़ाली न थिए ऐं उहा रांदि सिंध सां लाॻापियल जेकी बि आहे उनखे असां क़ाइमु ऐं दाइमु रखूं। नाज़रीन जैकबाबाद में मल्ल मुक़ाबिले जो हिकिड़ो मैदान सजायो वियो आहे जिते पहलवान मुख़्तलिफ़ ज़िलनि खां हिते पहुता आहिनि, जंहिंमें पहिरें जोड़, ॿिए जोड़ ऐं टें जोड़ जा पहलवान पहुतल आहिनि। उहे हिते मल्ल जो मुक़ाबिलो कंदा। मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आयल पहलवान जिन खे केतिरी सहूलियत आहे या न आहे उहे पंहिंजे शौक़ जे पूराए जे लाइ किथां बि कई अचनि था। हीअ जेको फेस्टिवल हले पियो उन हवाले सां ई मुक़ाबिलो हिते थी रहिया आहिनि। हिते मौजूदु आहे पहिरें जोड़ जो पहलवान, उन सां ॻाल्हायूं था त हू केतिरी हद ताईं मल्ल मुक़ाबिले जो शौक़ु रखनि था ऐं शौक़ु छा अञा बि उहो शौक़ु शिदत अख़्तियार करे थो या हाणे मल्ल जे मुक़ाबिले वारो शौक़ु घटिजंदो पियो वञे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा तव्हांजो नालो? मुंहिंजो नालो सुहारो ख़ान पौड़। सुहारा खान पौड़, इहो ॿुधायो त तव्हां कहिड़े जोड़ जा पहलवान आहियो? मां पहिरें जोड़ जो, पहिरें जोड़ में पहलवान। भला हिते जैकबाबाद में मल्ल मुक़ाबिलो थिए पियो, किथां किथां पहलवान आया? शिकारपुर खां आया आहिनि, शादात कोट खां आया आहिनि, बलूचिस्तान खां आया आहिनि, ज़िले जकमबाद जा आहिनि। अच्छा मुख़्तलिफ़ केतिरा पहलवान आया आहिनि हिते? 35-40 थींदा, 40 खनि था 40 खनि पहलवान आया। जी जी। भला मल्ल सकाफ़ती हिकिड़ी रांदि बि आहे जी। त हिन में छा ताक़त सां मल्ल विड़ी वेंदी आहे या अटकल सां? हिन में ताक़त बि खपे थी, अटकल बि खपे थी। माना ॿिन्हिनि जो अचणु जी जी, ॿिन्हिनि जो अचणु ज़रूरी आहे।
अच्छा हाणे पंहिंजो मल्ह जा जेके पहलवान आहिनि उन्हनि जी का एसोसिएशन आहे या उन्हनि खे इहो मल्ह जो शौक़ु जारी रखण जे लाइ छा करिणो पवंदो आहे? मल जे एसोसिएशन भी आहे, बिल्कुलु यूनियन भी आहे, पर मसइलो इहो आहे त हिन महिल ताईं माना अहिड़ो को बि रिज़ल्ट न आयो आहे त मलनि खे का वज़ीफ़ो जो वज़ीफ़ो मिलियो वञे या अहिड़ी का बि ॻाल्हि सरकारी तौर ते माना मंज़ूर न थी आहे। बाक़ी इहे मलाखड़ा थियनि था इहे साल में 2-3 सरकारी तौर ते या के दरगाहनि जा, बाक़ी सरकारी सपोर्ट अहिड़ी ॿी का बि कोन्हे का मलनि खे। सूबाई तरह सां तव्हांखे का सपोर्ट नथी थिए? जी सूबाई तरह सां न थी आहे अञा ताईं। ज़िले जो ऑफिसर कॾहिं कॾहिं उहो पंहिंजो जेको कराए थो जीअं अॼु आहे उहो सहायता करे थो? जी जी ज़िले वारो कर तो भाई सूबे तौर ते अॻे थींदा सिंध गेम में सिर्फ़ु हिकिड़ी थिए थी बसि, बाक़ी ॿियो अहिड़ो को सरकारी प्रोग्राम ॿियो नथो थिए। तव्हां कहिड़े कहिड़े शहरनि में मल विड़ी आया आहियो? मां सिंध जा समूरा शहर विड़ियो आहियां, ॿाहिरि गुजरावाला विड़ियो आहियां, समूरा विड़ियो आहियां, पंजाब में विड़िया आहियूं। जी जी पूरे पाकिस्तान में विड़िया आहियूं। तव्हांजो छा नालो आहे? पहलवान मुमताज़ बुर्दी किथां आया? बलोचिस्तान सोबतपुर। अच्छा भले तव्हां हेॾे बलोचिस्तान में बि हिन मल जो शौक़ु आहे? वॾो शौक़ु आहे असांजे बलोचिस्तान मल में। हाणे असांजी एशियन थींदी जी चुंडबा जेको खटे असांजे बलोचिस्तान में वॾा पहलवान आहिनि। असां सां मुक़ाबिलो करण सां मुक़ाबिलो कंदासीं। कंहिंसां मुक़ाबिलो? सिंध वारनि सां कंदासीं। मां पठाण घुराईंदुमि, ॿिया घुराईंदा सभु। हा सिंध वारनि सां मुक़ाबिलो? हा कंदासीं। सिंध वारनि मुक़ाबिलो मज़ो त जॾहिं मुक़ाबिलो ते ॿ विड़ंदे मुक़ाबिलो थिए न। असांजे हाणे सूबे में मुक़ाबिलो आहे। सिंध पंजाब सां चैलेंज कयूं जेको हुजे असां सां विड़े असां विड़ंदासीं। भला हिन शौक़ जे पूराए जे लाइ पहलवाननि खे को भला एहतियात बि करिणो पवंदो आहे? कहिड़ी कहिड़ी ॻाल्हियुनि को एहतियात? हर शइ बुराई न करे, फज़ूल न घुमे, पंहिंजो मर्ज़ी सां आराम करे, खाए पीए, खुराक अथसि उहो खाए, हर शइ खाए, जलेबी ॾाढी खाए, पकोड़ो न खाए, पकोड़ो खाए त मरी। नाज़रीन तव्हां ॾिठो त जैकबाबाद जा तक़रीबन कोई 1,500 खां वधीक नौजवान मुख़्तलिफ़ रांदियुनि जा शौक़ीन आहिनि। हिते रांदीगरनि जो तइदादु 1500 खां वधीक आहे, पर हिकिड़े अंदाज़े मूजिबि इहा ॻाल्हि कई थी वञे त तक़रीबन कोई 15,000 जा आहिनि, को कुझु मथे बि थी सघनि था। उहे राति जा शौक़ीन नौजवान मुख़्तलिफ़ रांदियुनि जा उनजा मुक़ाबिला बि तव्हां ॾिठा, रांदियुनि खे खेॾंदे बि ॾिठो। जैकबाबाद में जेका खोट आहे उहा रांदियुनि जी सहूलियत वारी खोट आहे। हितां जे ज़िले स्पोर्ट्स खाते पारां जेको साल में फेस्टिवल करायो वेंदो आहे, रांदियुनि वारो हिकिड़ो पूरो हफ़्तो मल्हायो वेंदो आहे, उन में रांदीगरनि जो इहो जोश नज़र आयो ऐं उन्हनि इहा ॻाल्हि बि कई त उन्हनि खे जेकॾहिं रांदि जो बहितर सहूलियतूं मिली सघनि त उहे मुल्की सतह ते बल्कि इंटरनेशनल सतह ते बि उन मयार जी रांदि खेॾी सघनि था। भले पोइ उहे सकाफ़ती रांदियूं हुजनि या जेके क्रिकेट, फुटबॉल, बैडमिंटन समेत ॿियूं जेके मुख़्तलिफ़ रांदियूं आहिनि जेके पूरी दुनिया में खेॾियूं वञनि थियूं, उन रांदियुनि में बि उहे इंतिहाई महारत हासिलु करे पंहिंजो मुल्क जो नालो रोशन करे सघनि था, पंहिंजे सूबे जो नालो रोशन करे सघनि था, पंहिंजे शहर जो नालो रोशन करे सघनि था। उन्हनि इहा ॻाल्हि कई त हिन तरफ़ न सिर्फ़ु सिंध हुकूमत खे पर वफ़ाक़ी हुकूमत खे बि हिन तरफ़ ध्यानु ॾियणु घुरिजे। जैकबाबाद शहर जेको क़बीलाइत वारे पिंजोड़ में फाथल हिकु शहर आहे, हिते क़बीलाइत इंतिहाई मज़बूत आहे, जिते रीतनि रस्मुनि कुदनि रस्मुनि हितां जे माण्हुनि जो वायूं बताल करे छॾियूं आहिनि। हिते अक्सर उहे जेके नाइंसाफ़ी वारा रुझान हुजनि था, हिते ॿिया जेके गैर क़ानूनी सूरत हाल आहे या जेको हिकिड़ी बदअमनी वारी सूरत हाल आहे या जेको अॼुकल्ह जी सूरत हाल आहे, उन में माण्हू ज़हनी तौर ते ॼणो त हिकिड़ो मफ़लूब बणिजी विया आहिनि। उन माशरे खे बहितर करण जे लाइ जेको नओं नसल आहे उनखे हिन तरफ़ राग़िब करण जे लाइ हीअ समूरी एक्टिविटीज़ जो हुजणु तमामु ज़रूरी आहे त जीअं हितां जो नौजवान कंहिं बेराह रवी ते वञण खां बहितर आहे तो रांदियुनि तरफ़ उहो मुतवजा थिए त जीअं हिकिड़ो बहितर सेहतमंद माशरो क़ाइमु करे सघिजे। उन्हनि खे इन सहूलियतूं ॾियण जी ज़रूरत आहे। हिन तरफ़ हुकूमत खे तवजो ॾेई सकाफ़ती रांदियुनि खे बि हथी ॾियारी वञे। अहिड़े क़िस्म जा फेस्टिवल सिर्फ़ु साल में हिकु भेरो न, 2 भेरा न, 4 भेरा न, पर माहवार अहिड़े क़िस्म जी फेस्टिवल कराइण जी ज़रूरत आहे। उहो तॾहिं मुमकिन थी सघंदो जॾहिं सूबाई हुकूमत या वफ़ाक़ी हुकूमत पारां इन तरफ़ तवजो ॾिनी वेंदी। उहे सिर्फ़ु ॻाल्हियुनि सां उहे फेस्टिवल नथा थी सघनि। फेस्टिवल कराइण जे लाइ इलाही सारे पंहिंजो पैसे ऐं तवजो जी ज़रूरत हुजे थी। जेकॾहिं चवंदा आहिनि त बिना लश्कर ख़ज़ाने जे थियणु सुल्तान मुश्किल आहे, उहा ई ॻाल्हि हूंदी। जेकॾहिं को लश्कर न हूंदो, को ख़ज़ानो न हूंदो त उहो सुल्तान हितां जो रांदीगर कीअं थी सघंदो। उनजे करे इन तरफ़ तकड़ी ऐं हिकिड़ी संजीदगीअ वारे क़दम खणण जी ज़रूरत आहे। हितां इलाही सारा अहिड़ा नौजवान आहिनि जेके चवनि था त हुननि मुल्की सतह ते उहा रांदि पेश कई आहे, पंहिंजी सलाहियत मंझराई आहे। जेकॾहिं हुननि खे बहितर तरबियत ऐं बहितर सहूलियतूं ॾिनियूं वञनि त हू बहितर रांदि पेश करे इहो साबित करे ॾेखारींदा त हीउ जैकबाबाद शहर जेको बलोचिस्तान ऐं सिंध जे दंग ते क़ाइमु शहर आहे,
जनरल जॉन जेकब जॾहिं हिन शहर जो बुनियादु विधो हो त उन महिल बि हिते जेका सूरत हाल खे बहितर करण जे लाइ घोड़ा ड्रोड़ कराई वेंदी हुई, डांदनि जी ड्रोड़ कराई वेंदी, उन खां अलावा ॿियूं जेके सिहतमंद एक्टिविटीज़ आहिनि उहे कराई वेंदियूं त जीअं माण्हू जेके बेराह रवी ऐं जेके छिकताण वारी सूरत हाल खां निकिरी अची ऐं हिकिड़े सिहतमंद सूरत हाल ॾे अचनि ऐं सिहतमंद एक्टिविटीज़ शुरू करनि त जीअं माण्हुनि मां इहो तासुर ख़तमु थिए त सिर्फ़ु गोली बंदूक बदमनी धाड़ा फुरन वारो रुझान हिते नाहे, पर हिते बहितर रुझान बि पैदा करे सघिजे थो, नौजवाननि खे बहितर सहूलियतूं ॾेई करे ऐं हिन तरफ़ वधीक राग़िब करे सघिजे थो। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान अज़हर गुल सरकी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।